राम राम श्री शिवाय नमस्तुभ्यम। हिमेंद्र वर्मा ब्लॉग में आप सब मन के स्वागत है संगवारी हो। अउ अब हमन आए हन अभी खेत माऊ में देखे ला, वो दिन नारे रहेन तेला, तो अभी तो ओतेक अच्छा नहीं दिखत है। पानी गिरे है संगवारी हो बिक्कर। माँ ह घलो का है राहेर लगातिस हे थोड़ा बहुत उहू मेड़ में। सफाया छितबो कि का रहे, लेकिन पानी गिरत है तो अभी नहीं छितत हन। कैसे माँ? हव, हवा चलत बिकट। हवा चलत हे गा। अउ बने से अभी एकदम पानी भरे हे। अउ कोन जन कैसे निकलही त नहीं निकलही धान ह, कोन जन। निकलही। देखो संगवारी हो, ये वाले बोता धान हे, ये साइड के तीनों ह। अउ ओहू पार के आए, अउ ये साइड के पूरा ओनारी हे, तो ओनारी वाले अभी ओतेक अच्छा नहीं दिखत हे, पानी गिरे हे त भरे रहिसे, निकलत हे, निकलही 3-4 दिन में निकल जही, थोड़ा बहुत अभी निकल गए हे, 50%, 50% बचे हे। ये हमर बोर हे एक ठो, एक ठो बोर वो घर वाले हुए। तो अभी आए हन संगवारी हो, राहेर लगात हन मेड़ मन में। तो ये दात हे माँ, ये देखो थोड़ा थोड़ा दिखत हे। ओकर बाद जाबो घर, शिवाय ल छोड़ के आए हन। रात कन ओकर बहुत तबीयत खराब हो गइस टूरा के, एकदम पेट पिरात रहिस, तेका एकदम रोवत रहिस हे। ए बने दिखत माँ। लगाबे, चला। आवत हे माँ। भाई के का? चल लगा। चल लगा। देखा संगवारी हो कैसे लगाथे। देखो संगवारी, फटाफट लगाथे माँ। ते नहीं लगाते हैं। तो मैं वीडियो बनात हूँ ना। का करबे, राहेर दार बिना होय नहीं कि मेहनत करे लगत। का है, राहेर के रेट अभी बहुत है। के हजार है माँ अभी? 10-11 हजार। 10 हजार है। 11 हजार रुपया कुंटल है। अब भर्री रखे नहीं है, रिहिस ते दारी सोयाबीन बोत रहेन, तो सोयाबीन मन ह अच्छा से होत नहीं रिहिस हे, तो डोली बना देन। तिली डारे हो का कनी, अउ तिली कटाही तब फेर राहेर ह बने होही। तिली भी लाहे कहा थे, एदे मन ताय का मना तिली। हाँ, पता, पता, तिली। उसने डालथो हर साल, का कनी तिली डालथो। ओकर बाद तहाँ राहेर ह, तिली कटाथे तहाँ राहेर ह हो जाथे। तो बने रहो हमर ब्लॉग में, हमन घर में जाके फिर देखबो शिवाय काय करत हे। अभी जाबे रे 5-10 मिनट बाद। तो ये आय हमर प्लाट। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में, फिर घर जाके फिर दिखाबो आप मन ला। संगवारी हो, मैं आबो अभी घर और पूरा भीग गया। गेट लगा। अभी यहाँ संगवारी हो, अभी भीगे हो। कहाँ लेके अपन जाए? थोड़ा थोड़ा गिरे संगवारी, लेकिन भीगे हो। तो तो हम आके सब बीच का पढ़े तूने? हाँ? आज तो मोला ना पीटी करे से और पढ़ाई में जैसे रोज पढ़ाते वैसे पढ़ाते। दा तो ना शिवाय ला। का पहिना दे दे तो। ए शिवाय दे। उठा, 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 उठा। ओ, देखा, कैसे देखा? देखा ना? ये तो देखा, ए शिवाय, ए बेटा। ते सीधा कर ना। ते सोच खड़ा हो ना। मैं बाद में सोच खड़े हूँ। हाँ, बस। ए दे रे, शिवाय। कौन पहिना दे हे बेटा तोला? हाँ। अमोल, ला दे, ला दे। मोला कौन पहिना दिस तोला? का का पढ़े, चल बता। हिंदी। अउ? Maths practice. चढ़ा टूरा हो। धर लो, ले ले। क्या पढ़ाई इसमें? संगवारी हो, प्रतिमा काय करत हे, अभी पूछथन ओकर से। काय करत हे? कपड़ा नहीं। हो जी, तो काय भी कचरा हम वॉशिंग मशीन में फेर चल रहे हो, सिवाय छोड़ के। कपड़ा निचो। कपड़ा भी कचरा नहीं करे। कपड़ा निचो संगवारी हो, ये सब कांचत हे। एक साइड तो लोअर के ना एकदम गंदइया हो जाए। ये। कचा गे, अतने बस हे, अउ हे। हो गया अतने वाले। सिवाय ल देखबे वो। हाँ। तो एमे सुखो देबे ना? हाँ, एमे सुखो। मशीन में। आज लाइन एकदम बार बार बंद हो जावे, तेरे कारण घर में कचा देते। नहाए टाइम भी बंद हो गई, साथ तो ठंडा पानी में नहा, एकदम ठंडा लगा दे। देखबे सिवाय ल, मैं जात हूँ, ठीक है। तो अभी जात हूँ संगवारी, खेत जात थोड़ा से देख के हूँ, कांचत हे, सोए हे, झुलना में झुलात हूँ, झुला का हूँ, ठीक है। तो बने रहा ब्लॉग में, हम जात हन खेत। चल दे माँ। हाँ, 1 घंटा लगही, 1-1.5 घंटा। ये हरे हमर कोठार, संगवारी हो, गाय मन बंधाए, देखो, सब गोबर पड़े हे। देखो, गाय मन बंधाए हे। जात हन। एक ठो गाय ह ढिला गे हे सबके। एगो हमरे संगवारी एक ठो गाय ढिला गे हे। चलत हे। चल, चल, अंदर कहीं जाके। राचर से लगे। तो संगवारी हो, बाबू अभी परहा में खादू मारत हे, मैं मार के एक पाँत आ गे हूँ, इतना पाल्टी। कहत होही कि सबके वीडियो बनात हे, काम करे नहीं, ऐसे एक दोसन नहीं है, काम भी करत हूँ और वीडियो भी बनात हूँ संगवारी हो। तो मैं थोड़ा आगू आगे रहूँ वीडियो बनाहूँ करके, तभी बाबू आथे, दिखात हूँ आप ला। तो थरहा हे संगवारी हो हमर, एला आज 10 दिन हो गए। कामे? नहीं लगे। खातू मारे संगवारी हो बाबू, हाँ। यही पात, के पात लगे बाबू? ओ, मैं मालूम, ते ओढ़ा मार। मैं मालूम था। तुम्हारा संगवारी हो देखो। महू मारा था देखो। चिखला, चिखला। अरे हो खेत ले भी घर आ हूँ, प्रतिमा काय बनात हे? बासी रोटी मोर बर। मोर बर हे? नहीं, सब बर। मैंने मैं मोर बर हे कहा था। 8 बजे के रिहिस ना, लीला हो गई, भात का रोटी बना, बासी रोटी एकदम मस्त लगती, मोला तो तुमने छत ना। तो कौन कौन खाथे संगवारी हो बासी रोटी? सब ला पसंद होही, एकदम टेस्टी लगथे, एकदम क्रंची क्रंची लगथे, एकदम मस्त पतला पतला बनाबे। पतला बनाए बर खाली में से रखबे। अरे, मस्त ऐसे तो चपकना। पूरा ओतना में भराही, एक थाली नहीं। अपन अनुसार हवे, मैं छोटे साइज में छोटे कर, का बतावा, छोटे हवे का। बना संगवारी हो, मोला भी भूख लगा था, अभी खातू छीते लगे, कभी आत हूँ, कम भूख लगा था। करके थोड़ा सा तेल डाल दे, एक नंबर। ऐसे इतना सुंदर दिखे ना संगवारी हो, कमेंट में जरूर बताना। ये देखे संगवारी हो, तावा में बनत हे, ये दे हमर बासी रोटी। का का डाल के बनाथे, वो खैर जानत हे तो नहीं लगे। नमक बस। हाँ भाई। नमक, वो पिसान भी डालथे ना? हाँ, मतलब, वो सब छत्तीसगढ़िया में सब जानथे। कहाँ सिवाय हो? सिवाय हो, जो गुनगुन में खेलात हे आंगन में, उठ गई नहीं सब, तो सो गया, तो मैं दे रहा हूँ। बना संगवारी हो, अभी आहूँ मैं खेत ले। तो मैं भात बनाहूँ, भात भी बनाथे। तो बाबू बर भात चुरा संगवारी हो, देखो। आज तो बाबू बर बनाबो भात, हमन तो रोटी रोटी खाबो। माछी अच्छी झुमत हे। तेल डाल के बनात हे। तो बने रहू संगवारी हो ब्लॉग में, अउ आज बर अतना ही। एकदम खांसी आत हे मोला, अउ एकदम तबियत खराब हो गइस हे। खांसी आत का फेर मौसम के कारण तो हरे। कोई आवाज नहीं। अउ सिवाय हाँ, मैं देखा था। ए नोनी, देखना का। ए बेटा। हमन कपड़ा निकाल के आत हन। आज कपड़ा मन ला निकाले भी नहीं हूँ, थोड़ा सा धूप निकले रहिस हे त शाम कन छत में लाए रहे हूँ। आज पूरा साड़ी मन गिर गे हवे, देख लो पूरा नीचे में। एकदम मस्त हवा चलत हे। ओदे, ओदे देखत हे मोर पति देव पीछे डाहन छत में। कपड़ा मन ला निकालत हवं, शिवाय कथरी सुखाही कहिके छत में डाल दे रहे हूँ। शाम कन अभी 5-6 बजे थोड़ा सा धूप निकले रहिस, ऐसे दिन भर पानी गिरतेच हे थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा करके। एकदम मस्त ठंडा हवा चलत ना अभी। अब लगिस कि पूरा सावन लग गे तैसे। अभी 2-4 दिन एकदम उमस रहिस हवे, अब बने होइस, मौसम ह एककन बने होइस ठंडा, पूरा सावन जैसे लगत हवे, पूरा गिरत हवे कपड़ा मन ह। तो संगवारी हो, अब जात अपन कपड़ा ला धरात ही एकदम कन हो गे हवे ना। बहुत अकन हो गे। तब जात हन हम, ए डाहन ले जाबो का? ए डाहन ले जाबो का? अच्छा ना। एदे में रखा पहले से, बोला कब से बोलूं? तो संगवारी हो, प्रतिमा ह। अरे, दे गुनगुन के स्कूल टिफिन। School tiffin. सुबह के लिए लगा के, अरे, पानी है ना, बिल्कुल पानी है। इतना सुंदर दिखत हवे ना, दे, हाँ। यहाँ से दिखा जी, ओ, काय कहते हैं? शादी में बनाथे ना, कसार लाड़ू। उसने दिखा बड़े कसार लाड़ू सन दिखत संगवारी हो, बासी रोटी के। अब एकदम सुंदर दिखत हे, व्हाइट के हे, मस्त सफेद। सफेद रसगुल्ला सन भी दिखत हे, बड़े वाले सफेद रसगुल्ला सन बस नहीं है लेकिन। हाँ, एकदम मस्त दिखत हे, देखो बड़े बड़े। के ठो बन गे तो तीन ठो बन गे का? एक ठो मासी खात हे, एक ठो बनात हो, एक ठो ला मैं खाहूँ, दो ठो ला ते खाबे, एक ठो ला कोन खाही, दीदी खाही, अउ गुनगुन खाही। खाना बनात हे बाबू बर, ओकर बाद हमर बर खाना बनाही। ढक दे, ढक दे, ढक दे। आज तो भात नहीं रांधत हो, रोटी बस खाबो, बहुत सारा बनिस ना पिसान में। भात है मतलब बहुत सारा। और रोटी ल देखना का, डहर तो पूरा। नहीं, अरे आगी में बरत है। ओ शिवाय चिल्लात बेटा हा। का बेटा देख तो शिवाय, का बर चिल्लात हे? ये चिल्लात हे शिवाय ल पाहूं संगवारी अभी। बेटा देख तो रे। कैसे देखा, देखो संगवारी हो, काय करके, काय बेटा? हमर चैनल ला सब झन सब्सक्राइब जरूर करू संगवारी हो, अउ वीडियो पसंद आही त शेयर करू, लाइक करू, कमेंट जरूर करू ना बेटू। हाँ शिवाय, हमर बेटू बोल बोल दे बेटा। अगर हमर फर्स्ट वीडियो में हमर बेटू रहिस हमर साथ, हमर परिचय वाले में, त ओकरे वजह से चैनल ला सब्सक्राइब करे बर बोला था ना बेटू। चलो सबको बोलो, सबको बोलो उधर, उधर, उधर। राधे राधे। पापा का। उंगली नहीं डालना बेटा।